السلام علیکم ورحمت اللہ وبرکاتہ. قاری مظہر افیشیل چینل میں ہم آپ کو خوش آمدید کہتے ہیں. معزز سامعین, آج کی اس ویڈیو میں ہم انشاءاللہ العزیز نورانی قاعدے کا لیسن نمبر 12 پڑھنا سیکھیں گے, جو کہ تشدید پر مشتمل ہے. آپ بھی میرے پیچھے اس لیسن کو ریوائز کیجئے. امید ہے کہ ویڈیو کے اینڈ میں آپ کو بھی یہ لیسن اچھے سے آ جائے گا. آپ اپنے بچوں کو یہ تختی پڑھنے سے پہلے یہ سوالات اچھے سے دہروا دیں. سوال نمبر 1 ہے, تین دند دانے والے کو کیا کہتے ہیں؟ جواب میں ہے تشدید. تشدید والے حرف کو کیا کہتے ہیں؟ اسے مشدد کہتے ہیں. اور تشدید والا حرف کتنی مرتبہ پڑھا جاتا ہے؟ تشدید والا حرف 2 مرتبہ پڑھا جاتا ہے, ایک مرتبہ حرف سے پہلے مل کر اور دوسری مرتبہ خود. فار ایگزامپل, حمزہ با زبر اب, با زبر با اب با. مشدد حرف کو کس طرح پڑھتے ہیں؟ مشدد حرف کو سختی کے ساتھ رک کر پڑھا جاتا ہے. اعوذ باللہ من الشیطان الرجیم, بسم اللہ الرحمن الرحیم. حمزہ با زبر اب, با زبر با اب با. حمزہ با زبر اب, با زیر بی اب بی. حمزہ با زبر اب, با پیش بو اب بو. اب با اب بی اب بو. حمزہ با زیر اب, با زبر با اب با. حمزہ با زیر اب, با زیر بی اب بی. حمزہ با زیر اب, با پیش بو اب بو. اب با اب بی اب بو. حمزہ با پیش اب, با زبر با اب با. حمزہ با پیش اب, با زیر بی اب بی. حمزہ با پیش اب, با پیش بو اب بو. اب با اب بی اب بو. حمزہ با زبر اب, با دو زبر بن اب بن. حمزہ با زبر اب, با دو زیر بن اب بن. حمزہ با زبر اب, با دو پیش بن اب بن اب بن اب بن اب بن. حمزہ با زیر اب, با دو زبر بن اب بن. حمزہ با زیر اب, با دو زیر بن اب بن. حمزہ با زیر اب, با دو پیش بن اب بن اب بن اب بن اب بن. حمزہ با پیش اب, با دو زبر بن اب بن. حمزہ با پیش اب, با دو زیر بن اب بن. حمزہ با پیش اب, با دو پیش بن اب
हमजा ता जबर अत ता जबर ता अत ता हमजा ता जबर अत ता जेती अत ती हमजा ता पेश उत ता पेश तू अत तू अत ता अत ती अत तू हमजा ता जेर इत ता जबर ता इत ता हमजा ता जेर इत ता जेर ती इत ती हमजा ता जेर इत ता पेश तू इत तू इत ता इत ती इत तू हमजा ता पेश उत ता जबर ता उत ता हमजा ता पेश उत ता जेर ती उत ती हमजा ता पेश उत ता पेश तू उत तू उत ता उत ती उत तू हमजा ता जबर अत ता दो जबर तन अत तन हमजा ता जबर अत ता दो जेर तीन अत तीन हमजा ता जबर अत ता दो पेश तुन अत तुन अत तन अत तीन अत तुन हमजा ता जेर इत ता दो जबर तन इत तन हमजा ता जेर इत ता दो जेर तीन इत तीन हमजा ता जेर इत ता दो पेश तुन इत तुन हमजा ता पेश उत ता दो जबर तन उत तन हमजा ता पेश उत ता दो जेर तीन उत तीन हमजा ता पेश उत ता दो पेश तुन उत तुन हमजा ता जबर हमजा सा जबर अस सा जबर सा अस सा हमजा सा जबर अस सा जेर सी अस सी हमजा सा जबर अस सा पेश सु अस सु अस सा अस सी अस सु हमजा सा जेर इस सा जबर सा इस सा हमजा सा जेर इस सा जेर सी इस सी हमजा सा जेर इस सा पेश सु इस सु इस सा इस सी इस सु हमजा सा पेश उस सा जबर सा उस सा हमजा सा पेश उस सा जेर सी उस सी हमजा सा पेश उस सा पेश सु उस सु उस सा उस सी उस सु हमजा सा जबर अस सा दो जबर सन अस सन हमजा सा जबर अस सा दो जेर सीन अस सीन
हमजा सा जबर अस सा दो पेश सुन अस सुन असन असिन असुन। हमजा सा जेर इस सा दो जबर सन इस सन। हमजा सा जेर इस सा दो जेर सिन इस सिन। हमजा सा जेर इस सा दो पेश सुन इस सुन। हमजा सा पेश उस सा दो जबर सन उस सन। हमजा सा पेश उस सा दो जेर सिन उस सिन। हमजा सा पेश उस सा दो पेश सुन उस सुन। हमजा जीम जबर अज जीम जबर जा अज जा। हमजा जीम जबर अज जीम जेर जी अज जी। हमजा जीम पेश उज जीम पेश जू अज जू अज जा अज्जी अज्जू। हमजा जीम जेर इज जीम जबर जा इज जा। हमजा जीम जेर इज जीम जेर जी इज जी। हमजा जीम जेर इज जीम पेश जू इज्जू। हमजा जीम पेश उज जीम जबर जा उज्जा। हमजा जीम पेश उज जीम जेर जी उज्जी। हमजा जीम पेश उज जीम पेश जू उज्जू उज्जा उज्जी उज्जू। हमजा जीम जबर अज जीम दो जबर जन अजन। हमजा जीम जबर अज जीम दो जेर जिन अजिन। हमजा जीम जबर अज जीम दो पेश जुन अजुन अजन अजिन अजुन। हमजा जीम जेर इज जीम दो जबर जन इज जन। हमजा जीम जेर इज जीम दो जेर जिन इज जिन। हमजा जीम जेर इज जीम दो पेश जुन इज जुन इज जन इजिन इजुन। मुअज़्ज़ज़ सामईन, आज की इस वीडियो में हमने नूरानी कायदे की तख्ती नंबर 12 को पढ़ना सीखा। इंशाअल्लाह अज़ीज़ अगली वीडियो में कल हाज़िर होंगे। अल्लाह हाफिज़।